करत हस। साला बुटांगी बात करथस। साले, बात करत हस। ते मोर छोटे भाई अस, छोटे भाई सही समझ रहा, समझे? मैं तोर भाई हूँ, मैं तोर बड़े भाई हूँ। हाँ, ते मोर बड़े भाई अस, अउ मैं तोर डौका हूँ। बस! जबान संभाल के बात कर रे बदतमीज। जबान संभाल के बोल रे चद्दर के कमीज। ए! लोहा के पैजामा। ए बेंदरा तोर मामा। बिलाई तोर मौसी। कुतरनिन तोर यार। अरे आम के अचार। आ गले लग जा मेरे यार। कइसे कथस रे? बिछलत हे तेकर पाके गिर जाबे कहिके तोला पोटारत हों। पोटारत हस। भाई नो। हाँ भैया कुमार। सब बढ़िया तो? कहाँ के बढ़िया यार? कइसे? वाह, ठउका टाइम में पानी गिर के बिगाड़ दिस। का होगे ता? वाह, 15-20 दिन के बाद आज नाच कूद के घर गेंव। नवा नवा बर बिहाव लोग लइका नइ आए हे। हाँ। जा तो रे सुक्खा तरवा बना, पीहूँ तहाँ ले सूतहूँ कहत हूँ। हाँ। तरवा ला भूंजत हे वहू तो ऊपर पानी पोल पोल, पोल पोल। मूड़ बिगड़ गे। माँ से कहिके आपका गोटी गोटी ला खा के इहाँ नाचे आए। अच्छा। भाई ये लो। हाँ भैया। देखत हस आज हमर मन के किस्मत ला भाई। हाँ, हमर मन के किस्मत। हमर मन के तकदीर ला देख। हाँ, हाँ, हाँ। कोन गाँव जानथस? कोन गाँव हे? एक बार पूछ ले कोन गाँव हे तो। मोहंदा। ए गाँव के नाम मोहंदा। इहाँ हावे शीतला माता के गुड़ी। ते मोर भैया तोर डेढ़ सास ला पहिनाहूँ का चूरी। ए! मैं तोला बार बार बोलत हों, तोर जबान ला संभाल के बोले कर, समझे? सकातेच नइ हे, इहाँ तो गोड़ ह फिसलत हे तो जबान के का, बिना हाड़ा के जीभ रे भैया, फिसल जात हे। भाई नो। हाँ भैया। आज देख, देख, कतना सुंदर ए गाँव मोहंदा। हाँ, हाँ। मोहंदा। हाँ, मोहंदा, मोहंदा। मोहंदा सरईपाली। हाँ, हाँ, सरईपाली। ठीक हे? हाँ, हाँ, जानदार हे। ए गाँव के दाई दीदी, भाई बहिनी मन ला सब देख। ए गाँव के सुनता सलाह देख। ए गाँव के भाईचारा देख भाई। अच्छा। सब गांव भर मिलके आज एक जगह विश्वकर्मा भगवान के स्थापित करे हवे। अइसे का? हाँ भाई। हाँ भैया। और स्थापित करके आज ये हमर कार्यक्रम ला देखे बर अपन घर में ताला लगा के सब यहाँ इकट्ठा होए। घर में ताला लगा के यहाँ इकट्ठा होए हे। हाँ जी। ओमन ला पता नहीं हे, सारा बोंग के नाचा वाला मन कतका बड़े चोर हे। जोकर दू झन नाचत रथे, ओती हीरो अउ गुंडा ताला चोर के धान चोरत हे। वइसे मत बोल, अगर कोई अउ दूसरा चोरही ना, तोरेच नाम हो जाही। या नाम होही तो बढ़िया होही, जेल में जाबो, खाना मिलही। खाना मिलही करत हस। सुनत हस भैया नो? हाँ भैया। मोला तो लगथे गाँव बहुत भाव भक्ति वाला गाँव हे यार। विचित्र भाव भक्ति हे माँ। हाँ, ये नो। मैं संसार में पहली बार इसने भाव भक्ति वाला गाँव देखत हूँ। कइसे? चिखला ऊपर बइठ के भाव भक्ति कर देथे भैया। कम बड़ भाव भक्ति हे का? वही तो असली तपस्या वही हरे, समझे? हाँ, ये मन ला जरूर विश्वकर्मा भगवान ह काली विष घोर घोर के पियाही कस लागत हे। भैया, हाँ। वाकई में ना, ये गांव के सलाह सुनता हूँ, मया दुलार ला ना, संसार में अतका जगह नाचे, लेकिन ये गांव सही सुनता देखे बर नहीं मिली। हाँ, वो भाई। अरे, बरसात झड़ी पानी में घलो बइठ के दर्शक मन आनंद लेगे बर आए। आनंद ले बर आए। तो हमन ला यहाँ का करना चाहिए? का करना चाहिए? अब आए बर तो आ गे हन। हाँ। खाना तो दिन हे, चल सुतबो का? कहीं ते सुते बर आए हस? त का करे आए? रात भर कार्यक्रम दिखाना हे, ए मतलब मनोरंजन करना हे हमला। मनोरंजन करना हे? हाँ। तो एमन मंदिर छाप वाला मंजन नहीं करे जाने? ए, तोर गुड़ाखू मंदिर वाला नहीं बोलत हों मैं हा। त कैसे वाला? अपन कला के प्रस्तुति दिखाना हे। अच्छा, अच्छा। ओकर हिसाब से मनोरंजन करना हे, ठीक हे? ले चल, ठीक तो हे। सबसे पहले मैं सरस्वती माता ला आराधना करत हूँ। ले चल, ठीक। ठीक हे? हाँ। मनुष्य तन अनमोल है। कैसे, कैसे भैया? मनुष्य तन अनमोल है, मिले न दूजा बार। बिल्कुल सही बात है भैया। कहत कबीर ये जग बैरी ला, पाप के गठरी जान। कैसे करे गुमान उमर भर। रेनू। हाँ भैया। कैसे करे गुमान उमर भर। हाँ जी, हाँ जी। अउ लाखों लेबे दो दिन बर। आँखी रहत ले अंधरा बन गे, खांचा खोने अपन। परे रेहे त लगिस बीमारी, अउ देख के जीव का डराइसे। डराइस भैया, डराइस। फट ले यम के दूत पहुँच गे। अरे दादा रे। तभे सुरता हर आइसे। सुनत हस रेनू? हाँ भैया। लाख योनि भटके के बाद हाँ। ये मानुष तन में आन भाई। बिल्कुल सही है जी। काकर आशीर्वाद से? काकर? ये ऊपर वाला के आशीर्वाद से। अच्छा। हाँ, ये भगवान के। आज वही भगवान के आशीर्वाद से धरती में जन्म ले हन। हाँ। लेकिन आज के मनुष्य का होथे जानथस? का होथे? ए धरती में आए के बाद रेनू वही भगवान ला भुला जाथे और ये संसार रूपी माया में लिपट के ना, हाँ। सब चीज ला त्याग जाथे। भुला तो जाथे सब झन। लेकिन एक बात है मेरे। कैसे? अगर मरे के बाद तो चाही का जाही हमर? कहाँ जाथे गा? बताओ। कहाँ? अगर हम मर के चल देबो ना रेनू, हाँ। तो साथ में हमर पाप और पुण्य के गठरी जाथे भाई। अच्छा। ये बात ला मैं तोला बतात रहे हूँ। सुनत हस रेनू? हाँ भैया। अरे यार, मैं तो मोर तरफ से कुछ भी बता डारे हूँ। हाँ। दाई ददा सब ला सुना डारे हूँ। सुना डारे थे। लेकिन यहू मन तोर मुंह जोहत हे। काबर? अरे तहूँ कुछु सुनत हस तो यार, कुछु जानथस नहीं। कुछु कथे। अउ मोला कुछु कथे। कैसे? मैं कुछु नहीं जानो, मैं आपका छुछू जानथो। तोला छुछू मुसवा सुना मन नहीं बोला। काय सुनबे? ते माने मोला लोकल आदमी समझत हस। लोकल आदमी? मैं बहुत बड़ ज्ञानी पुरुष हूँ। ते ज्ञानी पुरुष हस? तब जी। आज पहली बार जानत हों तोला ज्ञानी पुरुष कहिके। परम पूज्य बाबा गुरु आसाराम ला जानथस? मैं आसाराम के ज्ञानी चेला हूँ मैं। आसाराम के ज्ञानी चेला हस ते ह? तब जी। अच्छा। का सुनबे बता? ते ए बता, ते तरी वाला सुनबे कि ऊपर वाला सुनबे? तरी ऊपर वाला। हाँ जी, कलयुग के नियम है। कैसे? अगर दर्शक जनार्दन ला भगाना है तो तरी वाला सुना, और सब ला मोहित करके रखना है तो ऊपर वाला सुना। ए नो, जबान रूपी शब्द में तोला अच्छा सुनाना है। शब्द रूपी में सुनाना है। हाँ। कड़वा वचन नहीं बोलना है। नहीं, नहीं। साफ साफ बोलना है। साफ साफ बोलना है। निरमा में धो धुआ के। ले चल, ठीक है, सुना तरा। चल सुना। अच्छा सोच विचार के। फुटानी मारे बर तो मार डारे हंव, काला सुनांव। फेर इज्जत के सवाल हे, कहीं होय अलवा जलवा आंतर खुतर जमाओ। त सुनबे? सुना, सुना। आओ, आओ। अजी जे पिए दारू, जे पिए दारू, जे पिए दारू, दारू, ओकर थोथना होथे उतारू। उतारू। अउ जे मन पिए मंद, जे मन पिए मंद, मंद, ओकर घर आथे अन धन। संसार में कोते ह मंद पी के धन बना हे? भइया, ते सही आदमी अगर रबे ना, त तोला 10 रुपया दे बर आदमी मन आनाकानी करही। कहूं ते ओला मैं दारू पीहूं कबे, तोला 2000 रुपया खस ले गन दिही। आज के कलयुग के मानव भइया। राम नाम की लूट है, लूट है, लूट सको तो लूट, लूट। आधा रात के प्लेन ला पी के गेबला होके सो। ये बात बोले तो सही बात है, लेकिन वाह रे कलयुग, वाह रे कलयुग, वाह रे कलयुग, तोर बदल गे जमाना। जमाना। टूरा टूरी मन ला मोबाइल धरे बिना नइ पचय ओकर पेट के खाना। एकदम सही बात बोले अभी। बार बार के दुकाल म भइया, बार बार के दुकाल म भइया, किसान मन के नइये हाल हा। हाल हा। अक्खा बेईमानी करथन ददा हो, तभो ले चेपटा पर गे हमर गाल हा। तोर चेपटा परे रहे, मोला मत कबे, समझे? अरे तोला का बतावंव रे। कइसे, कइसे? अरे तोला का बतावंव रे, तोर दई के डउका तों रे। ए नो, मैं तोला बार बार बोलों ना, तोर जबान ला संभाल के बोले कर कहिके। का होगे? अभी का बोलत हस तैं? अरे भइया, तैं पहिली सुन ले, समझ ले, ओकर बाद चिल्लाबे जी। ले चल, शुरू से बोल, का बोलत हस? तोला का बतावंव रे। रामायण के बात हे। ए, रामायण के बात बोले हंव तोला मैं। कते करा के बात हे? ए तुलसी कृत रामायण के लवकुश कांड के बात हरे। अरे बाप रे। तब जी। लवकुश कांड? लवकुश कांड के बात हरे। का होइस? जब लव अउ कुश नाम के दो लइका भगवान राम के अश्वमेघ नाम के यज्ञ होथे, तेमे घोड़ा ढीले रथे। हाँ, हाँ। वो घोड़ा ला पकड़ के रख ले रथे। उही समय में भगवान लव अउ कुश के बीच में लड़ई चलथे। हाँ, चलथे ना। ओतकी बेरा भगवान राम हर वो लइका मन ला कइसे कथे जानथस? अरे लइका हो, तुमन लड़ई करे बर छोड़ दो। छोड़ दो। तो लव अउ कुश राम ला कथे, "हे, ते कोन अस तो हमन तोर संग लड़ई नइ करबो, काबर छोड़बो?" तो पता चलथे राम ला कि ये सीता के बेटा मन हरे कहिके। हाँ। तब ओतकी बेरा भगवान राम लव अउ कुश ला कइसे कथे, "बाबू हो, तुमन ला का बतावंव रे।" एला कोन कहाथे? भगवान राम कहाथे लव अउ कुश ला। भगवान श्री रामचंद्र जी लव कुश मन ला कहाथे। तब जी। कइसे कहाथे? बाबू हो, तुमन ला का बतावंव रे। तुमन ला का बतावंव रे। तुंहर दाई के घर वाला तावंव रे। ये कइसे बोलत हस? माता सीता के पति राम होथे नहीं? हाँ। तो लव अउ कुश के माँ कोन हे? सीता हे। सीता हे। तो बने तो कहाथे का राम हा, तुंहर दाई घर वाला तावंव रे। अच्छा, अच्छा। हम सबो झन ला सकेल दी, अउ तुंहर दाई तुंहर ममा घर में पेल दी। ए, ममा घर में कइसे पेलिस? वाह रे भोको चोंदो। दिमाग खराब करथस, अतकी बात ला नइ समझत हस। माता सीता के मइके कते हरे? धरती हे। धरती हरे। तो लव अउ कुश के ममा घर कती हरे? बादर हरे, बादर हरे। ए धरती हरे। हाँ, तो धरती हरे। हमर दई जे गांव ले आथे, तो ओ हा हमर ममा गांव बन जाथे। ममा गांव बन जाथे। तो माता सीता हा धरती ले आइस, अउ अंतिम में धरती में समा जाथे, तो लव अउ कुश के ममा घर कती हर होथे? धरती माता। हाँ, तो इला तो कहाथों का, एक के जगह सकेल दिस, अउ तुंहर ममा घर में चल दिस। अच्छा, मतलब ये बात ला बोले जी मोला। त कती बात ला बोलहूँ मैं, हाँ? अरे, ए नो? काय? मैं तो तोला एकदम लोकल आदमी समझत रहेंव यार। वाह, समझ समझ ऊपर रथे भइया। सुनत हस? हाँ भइया। आज देख, हम कहाँ से आहन? साराबोंग से। साराबोंग उड़ीसा से आहन। उड़ीसा से आहन। तब जी। लेकिन कहाँ आहन? कहाँ आहन? आज छत्तीसगढ़ में आहन। छत्तीसगढ़ में आ गए। धन्य हमर मन के भाग। हाँ भइया। कि आज छत्तीसगढ़ माता के ओकर गोद में खेले बर आए हन। खेले बर आ गए हन भइया। एकर साथ साथ अउ कोन हमर माता हे जानथस? कोन कोन जी? भारत माता। हाँ भइया। जेला हमर देश के नाम से जानथन। तब जी। सुनत हस नो? सुना ना भइया। आज हमर देश ला बचाए खातिर बर, भारत ला बचाए खातिर बर कई नौजवान शहीद हो गे। तभे मैं काय बोलथों जानथस? का बोलथे भैया? सुनबे? सुना ना जी। हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई। कैसे, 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 कैसे जी? हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई, चारों झन संगवारी हे। आओ भैया। हमन होथन बछरू संगी, ए धरती दाई महतारी। बिल्कुल सही बात हे भैया। ए भैया। हाँ। अरे जनम देथे एक महतारी, लेकिन ना हमर सारी गलती ला माफ कर दे, हमला जनम से लेकर के मरन तक हमर हर एक गलती ला माफ करके हमला धरती में खेले कूदे बर देथे ई धरती महतारी। हाँ, हाँ। चल भैया, एकर भजन कीर्तन करत आगू तो हम बढ़। हाँ भाई, चल, चल। चल भैया, चल। ये भारत देश महान हे संगी, ये भारत देश महान। ए भैया, कैसे? ये भारत देश ला महान काबर कहिथे जानथस जी? काबर जी? ये धरती माँ सोना चांदी हीरा हे, ये धरती माँ सोना चांदी हीरा हे। भारत देश महान जी संगी, ओ हो हो। भारत देश महान जी संगी, भारत देश महान। ए धरती माँ सोना चांदी हीरा के खदान, ए धरती माँ सोना चांदी हीरा के खदान। ओ हो हो हो, आ हा हा हा, ओ हो हो हो, आ हा हा हा। धन हे भारत देश के भुइयां। बने हवे पुरवासी, बने हवे पुरवासी मोर भाई। सबो ल एक बना के रखे, एक दया के खातिर, एक दया के खातिर मोर भाई। जगह जगह म देव धामी हे। ओ हो हो। जगह म देव धामी। बने गए कथा। बोलो भारत माता की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। जय जवान। जय किसान। जय जवान। जय किसान। रेणु, हे धरती माँ सोना, हे धरती माँ सोना, ओ, हे धरती माँ सोना। ए भैया। हाँ, नो। जतका बेरा ले गांव में हन, ओतका बेरा ले हंसी मजाक करत हन। करतेच हन। अरे भैया, ये संसार के मोह माया सब बेकार हे। सब बेकार हे। हवे तो भगवान के भक्ति भाव सार हे। सार हे। तेकर ले आज के बाद अभी ले चल ए माया रूपी संसार ला छोड़न अउ भगवान के भजन में लीन हो जान। लीन हो जान भाई। तो चलबो? चलबो। हरि ओम। अलख निरंजन। हेलो, हेलो, सुनता। मन मोहना। मन मोहना। मन मोहना, मन मोहना, मन मोहना। मोला तार ले मोहना श्याम, रोवत वंदे लागे। तैं उबार ले मोहना श्याम, रोवत वंदे लागे। चीर खिंचत दुशासन, चीर खिंचत दुशासन, आजा बनवारी। मोला तार ले मोहना श्याम, रोवत वंदे काय करत हस तैं? अच्छा लात मारथस रे घोड़ी। अभी हमन काय बोले हन? काय बोले हन? भगवान के भक्ति में लीन होना हे कहिके। हाँ तो हो ना रे भाई, तोला कोन अउ एक झन माईलोगन ला देखत हस, ओकर पाछू पाछू लुटुंग लुटुंग बुलत हस रे। मैं बुलत हूँ? कोन बुलत हे? एकर मतलब तैं मोर ले बड़े हस। हाँ, तोर ले बड़े हँव मैं हा। तो का घुरुवा में खड़े हस? भैया, आधा रात, ना तो एती के बेरा, ना तो एती के बेरा, माईलोगन के जात कहाँ आथे, कहाँ जाथे, ओकर कोई पता नहीं। अउ हम दोनों झन ए गांव के पंच अन दू झन। हाँ, पंच अन हमन। गांव के देख रेख, भला बुरा समझना हमर दोनों झन के ऊपर हरे। हाँ। अउ आधा रात के हम माईलोगन हमर बस्ती डहर पेलत हे। अरे पेलत हे, हो सकथे सती नारी होही त। हाँ, सती नारी होही। सती नारी हे, सती नारी, ओकर सामने तैं जाके ओकर मटमटाए हस ना, हाँ। ओ सराप दिही ओ। मोला सराप दिही? हाँ, तोला सराप दे दिही। मोला कतका कन दिही? जादा नहीं देवावे, मोला एक पौवा बस देवा देबे भाई। त पीबे? हाँ, पीहूँ ना। तोला पिए वाला सराप नहीं बोलत हँव। तो काय वाला? जबान रूपी सराप दिही ना, तो जल के मर जाबे, समझे? हाँ। भस्म हो जाबे एकरा। मोला सराप, ओ सती नारी हे। हाँ। ए तोर गलतफहमी हे भैया, इसने इसने धोखा में कतको घर के खपरा बेचा जात हे। काकर डौकी लेके भागत हे, काकर लइका लेके भाग जात हे, सती नारी कहि कहि के। ना जाने ये हो सकथे आधा रात के निकले हे, परेतिन होही तो। परेतिन? कि हिरदे गोड़िन देवता होही तो। अइसने दिखथे मन ह। कि टोनही होही तो। ए पापा। तो उसने नहीं रहने का, चल भागो। हाँ। कइसे? माउंटेन ड्यू लगाओ, डर के आगे जीत भगाओ। मोर रहत ले ते मत डरा भइया। आजकल के नियम कइसे हे जानत हस? कइसे? नाना प्रकार के दूसरा दूसरा देश में इसने भेष ला बदलत हे, घर घर में घुसरत हे अउ लइका ला चोरात हे, सोना चांदी पैसा कौड़ी चोरा के लेगत हे। अउ अगर हम दूनों भाई एक गांव के पंच मन ह घुच देथन, तो हमर पीला भाई मन के का हाल होही? बिचारा मन गुटखा खा नहीं सकही। कइसे करना हे? ओ, एला पता लगाला हमन दूनों भाई के फर्ज बनथे। हाँ। तो चल, एला पहिली पता लगाबो, ये चोर हे कि देवी देवता हे कि टोनही हे तो। अच्छा। अउ ते मोर संग में जाहूं कथस, अउ कहूं तोला चुहक दिही तो मैं कइसे करूं? नहीं भाई, मैं नहीं चुहकाऊं। हाँ, भले वो मोला चुहकही तो चुहकही, जे घाव चुहकही वो घाव चुहकाहूं, लेकिन मोर भइया के बलिदान देन नी दों मैं हा। अच्छा। मोर गांव बर भले मोर जान दे दूं, लेकिन मोर भाई मन ला कोई ला चुहकन नी दों मैं टोनही। त कइसे करबे ते हा? तो ते एक काम कर। हाँ। जा ते मोर बर केरा पान लान जा। केरा पान? हाँ जी। अभी कहाँ केरा पान पाहूं रे? ते लान तो जिसनो होय, लेकिन एक बात हे भइया। कइसे? तेला सती नारी कहि देथस ना। हाँ। इसने हमर घर में बहुत बड़े धोखा होय रहिसे। तुम्हर घर धोखा होय? जब मैं नानचर रहेंव तब। कइसे? तब जी, हमर घर में हमर ददा, हमर दई, अउ मोटियारी हमर एक झन बहिनी। तोर दीदी? मोर दीदी। हाँ। अउ मैं ह नानचुन, नंगनू मंगनू रहेंव, नानचुन। एकदम छोटे रहे। मरियात रहेंव। हाँ। बड़े फज्जर ले एक झन महाराज आ गे। तुम्हर घर? चंदन चुआ लगा के साले घुंघटा हा। अउ कइसे कहा जानथस? उठे नहीं आ। जय हो गौटनिन जय हो तोर, पोक्को पोक्को जय मिला तोर, आधा ला मोर घर लेगे बजोर। भिक्षा दे माता, झुन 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 बजात हे एकदम। हाँ, अच्छा, पहिली के बनाए उसने। हाँ, हाँ। हाँ। त हमर दई सब मारे, हमर ददा शंकर भगवान में पानी रुकई ला छोड़ दिस महाराज। महाराज, बैठो महाराज। गंदा सरन गिरत हे, दूध में गोड़ धोत हे, घी, दही, मही। महाराज बर? महाराज बर। हाँ। नावा कंबल 1800 के डसा दिस हमर दई, बैठ महाराज। अउ कइसे करिस? महाराज बैठ गे, खीर पूरी खवात हे चाय पिए के बेरा में ओला। अच्छा। तो महाराज कइसे कहत हे, बेटी, ते भगवान के भक्ति जादा करथस बेटी, ते चार झन ला देथस, लेकिन तोला दुनिया मन ह टोनही सुधी कथे अउ तोर संग नी गोठियाय, तोला देखथे तहाँ घुच घुच के रेंगथे। बने कहत हे महाराज, हमर ददा ला कथे, बेटा, ते चार झन में उठथस बइठथस, तोर संपत्ति ल देख के तोर गांव वाला मन जलत हे। अच्छा। हो सकथे एको झन ला निपटा घलो दिही। एकर कुछ उपाय बता महाराज, कहत हे ददा ह। अच्छा, महाराज ला? हाँ, हाँ। काय उपाय बताइस तो? महाराज कइसे कहत हे? हाँ। जा बेटा, मोर बर हाइब्रिड वाला 21 ठन लींबू लानबे कथे। हाइब्रिड वाला ही? हाइब्रिड वाला। लिम्मो? तब जी। अउ? अउ हमर दई ला कथे, जा बेटी, तेहा सरकारी नंदिया ले पानी लानबे कथे। सरकारी नंदिया? माने भट्ठी। अच्छा, भट्ठी। भट्ठी ले लानबे पानी कथे। अच्छा। हमर दई चल दिस भट्ठी पानी बर, हाँ। ददा चल दिस लिमऊ बर। हाँ। बाँच गे घर में मैं अउ मोर दीदी। दुएच कोई। ओ महाराज, साले ह तो दई ददा ला जान दिस, घर में कोई नइ हे किहिस भइया। हाँ। अउ मोर आँखी के आघू में काय करिस रे? मोर दीदी ला। तोर दीदी ला? हाँ। काय करिस? धरिस अउ भाग गे। तोर दीदी धर के भाग गे हो? दीदी ल धर के भाग गे। ते हा? मैं देखतेच हूँ, मैं काय कर सकते हूँ रे भाई? ते तो एकदम छोटे रहे हस। मोर तो मेछा नइ आ रहिस हे, काय? हाँ। आथे दई ददा, कहाँ हे नोनी हा? हाँ। मैं कहेंव चाटो। धर के भाग गे केहे? धर के तो भाग गे केहेंव। मुड़ पटक पटक के दई ददा रोइन, आज ले कोई ला नी पतियान रे बेटा, तोर बात ला माने रतेन तो आज हमर जवान बेटी ला नी खोए रतेन। ओ दिन ले नी पतियाबे भइया, सहीच के घलो महाराज ह, सत्यवादी महाराज घलो हमर घर में जथे ना। हाँ। माँ कसम, भैंसा कोठा में बांधथन, कोड़ाच कोड़ा लगाथन। अच्छा। काबर जाने? काबर? दूध के जरे हम मही ला घलो फूंक के पीथे। पीथे, हाँ। में कोई ला भरोसा करे के भरोसा करे के लायक नहीं। पतियाए के लायक नहीं होय। जांचो परखो। एक काम कर तो भाई, एकदम जल्दी जाओ। हाँ। ठीक है? हाँ, हाँ। मैं व्यवस्था करत हूँ कुछ। ले लान, लान, जल्दी लान केरा पान। केरा पान ला पहिनहूँ अउ गंधारी करा करन किसने गे रहिस हे पहिन के अतकीच ले, उसने पहिन के जाहूँ अउ पता लगा। ए नो, मोला केरा पान नहीं मिलिस। ए देख तो काय दे हे। ये काय रे भइया? का लुगरा का? ये तो उघरा हे जी। ए, लुगरा। उघरा? लुगरा, लुगरा। हाँ, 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 उघरा, उघरा। कइसे करबे ओला तेहा? ए तो विचित्र बतर बनही, पानी गिरे हे। कइसे बतर रे? ए भइया। हाँ। ते एला पहिने जानथस नहीं? कोन हा? ते हा। कहीं मैं माईलोगन पहिरे जानहूँ ओला? माने ते काकरो नहीं देखे हा? नहीं देखे मैं हा। लेकिन मैं पहिने जानथों। ते पहिने जानथस? तब जी। ते कइसे पहिने जानथस? हम तो हमर डोकरी दाई के ला देखे हन। तो डोकरी दाई के देखे हस? हाँ। इसने सावन भादो के महीना हे भइया। हाँ। अउ हमर डोकरा बबा हा बने एक पाव सही पुनपुनी फंदा के लाने रहय। हाँ। झोरी झोरी मछरी। अच्छा। डोकरी दाई ओला तरी पान ऊपर पान करके पनपुरवा रोटी रांधत रहय कुरिया में। हाँ, हाँ। स्कूल ले मैं आएंव, देखथों, अरे कहरत हे रे, मजा आ जाही, झड़ी धरे कहात हों। रंधनी कुरिया में पेलेंव, ओ डोकरी तो कुआं में नहाय गे रहिस। हाँ। का नहाइस कि नी नहाइस बबा, अदर कचर कांचा कपड़ा में आइस, डर के मारे में कपाट कोन्हा में सपट देंव। डोकरी आइस तहां। डर के मारे जी। हाँ, हाँ, हाँ। तहां तो डोकरी पहिने रहिस ते लुगरा निकालिस, अइसे निकालिस लुगरा ला, अइसे अइसे निकालिस अउ जम्मो ला धर के, अब मैं देखतेच हूँ। हाँ। अउ ओकर बाद डंगनी ले लुगरा निकालिस भइया, अउ इसने इसने करिस, अउ अइसे करिस, ए दे। कइसे करिस? ए दे। अउ अइसे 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 करत रहय, अउ अइसे कर दिस। अरे चांटी रथे ओ लुगरा में, समझे? हाँ हो, तभो ले मैं देखतेच हूँ। अउ कइसे करिस तहां? अउ ओकर बाद धर लिस, अउ इसने नापिस भई, इसने इसने करके। हाँ। अउ इसने करिस, अउ सहारा देवता की जय। गोल्लर माता की जय। गांठ पारिस जय बोला बोला के। मैं नहीं जानों भई का पारिस तेला। अब मैं तो सुने रहेंव नहीं पारिस, हमर दादा ला होइस कहिके सुने रहेंव मैं। हाँ। अब ओकर बाद चालू करिस घोरो। घोरो? हाँ, ओ, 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 करथे इसने। अच्छा। एकदम बाजे ओकर, ओ, ओ करे। डोकरी के। अच्छा। अउ ए दे अइसे फरिया अइसे करला। हाँ। अब इसने देखथे अउ कइसे कि जानथस? हाँ। कत्ती करा हे रे रोगहा हा, किहिस अउ तो धरिस अउ, ए। उसने कर दिस। इसने ए, ए। वाह, कइसे हो रहा है? ए, तीर सटक गे। अरे निकाल ना एला। कस के गांठ ला बांध डारे हंव, निकाल निकाल करत हे मोला। फेर ओकर ह इसने नी सटके रहिस। काबर सटकही, धीरे बांधे रहिस। ओकर तो एक्सपीरियंस हो गे रहिस ना। हाँ, हाँ, हाँ। अउ अइसे करिस भइया, ए दे अउ। कइसे करिस? अरे वाह, ते तो सच में छोकरी मन कस दिखत हस जी। एकदम। सही में? हाँ। मोला लाइन थोरे मारत हस। मैं तोला लाइन मारूं? हाँ, ओला तो कहाथों लाइन नी मारबे, मैं नोनी बाबू नी होय सकों कहाथों। ले जा, अब जा। ले मैं जात हों, ते चुपचाप रबे। जा, जा, जा। अउ डर लागही ना, हाँ। तो जय विश्वकर्मा, विश्वकर्मा कहत रबे। मैं तीरेच में बैठा हूँ एकरा। हाँ। जा, जल्दी जा। ए, आ तो ए। काय जी? माईलोगन बने हस, ठीक हस। हाँ। तो माईलोगन सही रेंगबे तब तो। माईलोगन सही रेंगहूँ? हाँ। एला ढांक रे पागल, अइसे ढांक ले, अइसे। ढांक। अउ चल, चल तो रेंग के देख। तोला रेंगे बुले बर घलक नहीं आय करे। त ते का बाबा आगू में आ जाते साले हा तो। लचका लचका के रेंग चल। ओ, कमर लचका के। हाँ। मॉडल बन गे। हाँ, अभी अच्छा दिखत हे। ले चल ठीक हे, मैं करा हवों ते चल दे। कति करा हे कथों, भारी सुंदर हे भगवान, मोर बर अगर कहूँ फंसा दे ना, मैं तोला पउर के विश्वकर्मा पूजा के दिन तीन ठन नरियर चढ़ाहूँ। मैं का करी के का करी दारो। ये दई, ये कोन हे वो? ये का रोत हे तेहा? ते पिए रहस राजा। ये दई? तो मोला रात के 12 बजे उठास जोड़ा। अइया, अई का हो गे बाबू? काबर रोथस ये करते हैं? मोला मछरी कुकरी। काय हो गे तेला बता ना जल्दी। काबर रोथस तेला बता ना वो। अई कोनो बहिनी। अई काय बता, काय बता, काबर रोथस? अरे चुप ना, हाँ चुप ना बहिनी, चुप ना वो। ले काय बता भाई, काबर रोथस? दुख ला तोला का बताओं दीदी। त काय दुख हे बताबे त तो जानहूँ दई मैं, हाँ। का बताओं बहिनी हो। हाँ ले चुप रह ना, पोटार बर दो की। मर जाथे पोटारे बर। बता ना काय तो। मोर दुख ला का बताओं दीदी। त बता ना वो। मैं, मोर घर वाला हे दीदी। काय? नाचा वाला हे बहिनी। आई हाँ, वो बेचारा मतलब कलाकार हे नहीं? हाँ, कलाकार हे, सादाकार नहीं होय वो। वाह, कलाकार हे, कलाकार तो हे। ओ हाँ, सारा बोंग नाचा में नाचे बर जाथे। हाँ भैया, हाँ भैया, बढ़िया करथे। ओ, आर्गन बजाथे। या, बढ़िया या। ओकर सब्बो संगी संगवारी मन ह नाच कूद के, हाँ। अपन के घरवाली बा, लोग लइका बा, सांटी, अच्छी, बिछिया, लुगरा बिसाथे। हाँ वो। तो हमर घर के दोकहा हा। ये दई, उसने गारी नहीं दिया। लुगरा तो लुगरा। हाँ। ओहू ला नी लेगे। ये दई, अउ का लाया? साया ब्लाउज ला। हाँ, तो कैसे होगे तुम? का बताओं बहिनी, ओकर आदत में कीरा परत हे। ये दई, कैसे वा? मैं हा सुने हों। हाँ। ओहा एक झन कैसे? टूरा डांसर संग में फंसे हे का। ते कैसे आनी बानी गोठियाथस दई, वहाँ आनी बानी के? ओला तो कथों दीदी। कैसे? एको झन छोकरी लोग संग फंसे रहतिस। हाँ। तो ओला सौत कतेंव। ये दई? अब वो टूरा ला का सौता कहूँ? ये दई? ते कैसे आनी बानी गोठियाथस या? मोर दुख ला का बताऊं दीदी। तो कैसे होगे तेमे एक वो? कनी पोटान। हाँ ले रहा, रहा ले गोठिया ताल भाई। का बताऊं दीदी? हाँ। रात दिन मंद मउहा पी के आथे। हाँ वा। अउ कहीं परे रहे ओकर आगू में। ये दाई। जेमे पाथे तेमे भर को, या। को हुदर देथे। ये भगवान, अब्बड़ मार पीथे नहीं। रात दिन के मार गारी ला नी सहे सकों कहिके मरहूं कहिके सोचेंव। अइते हा या? ये भगवान। मरहूं कहिके गुस्सा में। हाँ वो। डोरी ला धर के तरिया पार के आमा रुख में चढ़ गेंव। ये दई, तहन कैसे होई? अउ खांधी में बांधे हंव एक कोर ला। हाँ वो। एक कोर ला मोर ढेंटू में। हाँ। अउ झूल देंव मरहूं कहिके। ये दई, कैसे होगे या? तो मरतेंव नहीं। काहे होगे? वो डोरी ह रोगहा टूट गे, भद ले कुलक भार गिरेंव। ये भगवान। 800 के सूजी पानी देवाए हों त दे वो। आई, हाँ वो। कलई वो गाँव के। अउ नी सहे सकंव, अब मोर जिंदगी ला नीच राखों कहिके। हाँ वा। अउ मरहूं कहिके सोचेंव। ये दई। एक टिपा माटी तेल लानेंव। हाँ। अउ जम्मो ला गदगद ले रुकई होय। ये दई। अब जल के मरहूं नहीं, आज नहीं बांचों कहाथों। हाँ वा। तो जल के मरतेंव नहीं। तो मैं कैसे होगे? वो रोगहा माचिस ह सिहिला गे। या। अउ चरक मोर जम्मो दे चुंदी ह झर गे। हाँ वो चुंदी ह झर गिसे वो नान नान हाँ बे। 800 के केस किंग लगाए हों त उल्हात। हाँ बहिनी बने करे वो। अउ गुस्सा में मरहूं कहिके सोचेंव दीदी। ये दई, अउ मारी बया? अतका अकन। कैसे? मुसवा पाउडर ला घोर के पी डारेंव। ये भगवान। तो मुसवा पाउडर ला पिए तो मरतेंव नहीं। कैसे होगे वो? कहाँ पाबे? हाँ वो। आधा घंटा के बाद तो मोला टट्टी उल्टी चालू। खर्चा होगे वो गाँव की। डॉक्टर बला के 1800 के टॉनिक चढ़ाए त बने हों। ये दई। इसने दुख तो हे दीदी। हाँ वो। अब नी सहे सकों कहिके। हाँ। मइके दहा पेलेंव। ये दे। बने करे वो, बने करे। कतका गारी ला सहत रबे, मार ला सहत रबे दई। तो मैं मइके दहा काबर गेंव? काबर वो? काबर मोर उहाँ सेटिंग हे। ये दई, तोर का सेटिंग हे मइके में? वाह, हमर दीदी मन के सेटिंग हे। कैसे? वो जतका तीजा वाली वो। हाँ। बड़े दीदी, छोटे दीदी, वो मन ह मोला लुगरा पोलखर ला देथे, त ओला पहिन के चलथों मैं। हाँ, मया दया के नहीं। गुस्सा में 15 दिन रितिया दे रहेंव। बने करे वो, बने कर रितिया हे तू। अउ 15 दिन के बाद जब घर आएंव ना। ये दई कैसे वो? तहाँ ये साला दाढ़ी वाला बिलवा ह तो, हाँ। जोशियाए रहिसे। ये दई। माटी में हबरन नी पाएंव दीदी। हाँ वो। अउ तो निकालिस ने सर सर ले या लंबा के। ये बाबा। बेशरम के सूटी। हाँ वो। ओहू सूटी में टिप में दू ठा पान ह रहय। आई, ओ काबर या? सरपट्ट, सरपट्ट बाजही कहिके। आई। अउ तो माटी में हबरन नी दिस अउ तो। ये दैया। ते कैसे करथस या? तरी ऊपर आजू बाजू सबो ला कोचक डारत हे, ये देख तो फूल दे। हाँ, बहिनी कर ये लइए देख तो। नहीं लागे काबर टांगत हा। अब्बड़ मारत होही ना तोला। अउ तो वहू में मोर जी ला बचा के भागत आत हों दीदी। ये दई दौड़त आत। मोला चाबे बर कूदात हे। नहीं, वहाँ कुकुर हे, तोला चाबे बर कूदही। कुकुर हे रोगहा। या, ते कैसे अपन के मइसी ला उसने कथे? अउ कहाँ हे वो, बता तो है। हमर मन के कोई इज्जत नहीं हे का? नानी प्राणी के कोई इज्जत नहीं हे का यहाँ? ओला तो कथों दीदी। हाँ, कते करा हे, चल तो दिखाबे ओला। ओही दी। कते करा हे? ओही दी थक गिसे, ओ बैठिस हे। इहाँ रे? हाँ, हाँ। ये कहाँ रे हे ते? एती आ, ये डहर आ, एती, एती। कैसे? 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 तोला नारी प्राणी मन के इज्जत करे नहीं आय का? कैसे? बोला। तोला? तो कैसे मोला मारत हस तैं? नहीं, बने करत हँव, तोला सरस्वती माता सुंदर कला दे हे बाबू। हाँ, कला दे हे मोला। तो कला के ते दुरुपयोग करत हस। मैं काय दुरुपयोग करत हँव? ते हा नाच के आथस, बने करत हस, हैं? घर का बनिया? ते कते वहाँ डांसर करा रहे रहत हस का है? अब घर में ते आ जात हस, तो तोर सुवारी ला सरी मार डारत हस दई। कोन ला मारथों? तोर सुवारी ला। मोर सुवारी ला? हाँ। कोन किहिस तोला ला? तोर सुवारी किहिस। मोर सुवारी किहिस? हाँ, किहिस दई। ए, वो सुनत हस का? काय? अरे, मोर तो शादीच नइ होय वो। या, ये कइसे गोठियात हस गा? मोर तो बरेच बिहा नइ होय, त मोर सुवारी कहाँ ले आही? नइ होय। नहीं। नइ होय। देखा का? देखा। मोर सुवारी ला? हैं? कहाँ हे? कोन? ये रे। ये किहिस तोला? ये तो किहिस हे गा। बिचारी ले सरी मार डारथे, लुगरा पहिरे के होश नइ हे, नाने चिन्हे बिचारी हव। ये मोर सुवारी हे? तैं? ले ठीक हे, इकन ते खड़े रह, मैं कन देखत ले ना, मैं खड़े छो, देखत हूँ। देखत रह ते। हाँ, देखते छो। बिना शादी के कोन सुवारी बन गे मोर? एक बार मोला पूछन तो दे ला। एकर नजर ह थोड़ा गलत गलत लागत हे। बचा ले भगवान, कहूँ मैं मोर संग उल्टा पुल्टा शुरू मत कर दे दाई। ए? कौन हो, मेरे को कोचकते हो जी? काय करत हस? हम तो पूजा कर रही हूँ। हैं? सुन ना, तोर चेहरा देखा थोड़ा। मैं काबर दिखाऊं? देखा ना जी, देखा ना। आज नहीं देखात बने मोला, आज मैं उपास हूँ विश्वकर्मा भगवान के। ए पीला साड़ी वाली। का हे? तोर चाल हे मतवाली। चल हट पगला कहीं के। ए पीला साड़ी वाली, तोर चाल हे मतवाली। गली म जब तैं रेंगथस गोरी, अच्छा। तो बज जाथे ताली। सुन ना, सुन ना जी। काय जी? तोर मुंह ला तो देखाबे। देखा ना। चेहरा उघार के वो, चेहरा उघार के। गोरी मोला थोरे के देखन दे ना वो चेहरा उघार के। गोरी मोला थोरे के देखन दे ना वो चेहरा उघार के। चेहरा उघार के वो, चेहरा उघार के। चेहरा उघार के वो, चेहरा उघार के। गोरी मोला थोरे के देखन दे ना वो चेहरा उघार के। गोरी मोला थोरे के देखन दे ना वो चेहरा उघार के। कैसे? कैसे? अरे मार, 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 अउ मार, अउ मार, अउ मार, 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 मार। ते हमर का मार खा। ओ, मार, मार, ते हमर। हैं? तमाशा लगा। काय? तमाशा लगा देते हैं, कैसे? नारी प्राणी तो जिंदगी में नहीं देखेगा, कैसे? शांत दुर्गा, शांत, शांत। काय नाटक लगात रहिथे? अष्टभुजी नव दुर्गे माता, शांत। काय करत रहिथे? हमला देख के मटमटात रहे? कैसे? मैं तोला देख के कैसे मटमटाहूँ दीदी? या, वह दीदी कहाथे, तेला तो छूतहा। साले दीदी रिश्ता बना दारी सब। हैं? मैं हा उसने नियत खोर नी हों दीदी। काय करत रहे दादा? काय करत रहिथे, हाँ? सुनत हस का वो? हैं? का वइसने करे रे? ए भैया, हाँ? मैं तोला बोले रहे हूँ, पता लगा के आहूँ कहिके? हाँ। मैं पता लगा बर आ रहे हूँ जी। सुनत हस दीदी? हैं? ते आधा रात के भगवान के भजन कीर्तन करत आत हस हमर गांव के बस्ती डहन। हैं? तो भैया कथे कि तोला वो सती नारी हे कहाथे। हैं? अउ आजकल कैसे चलत हे ते जानत तो हस दुनिया के बारह भिपकी ला। हाँ, गए? चोर चंडाल मन हा, भूत परेत टोनही टामन मन हा रात के निकलत हे, गांव ला बिदबिदा डारत हे। हाँ भैया। अउ तो अउ लइका मन ला चोरा चोरा के लेग जात हे। हाँ, गए? तो मैं हा तोला चोर हे कि बदमाश हे कि तोर असलियत पता करे बर ना, ए मई लोगन बन के तोर आघू में जाके नाना प्रकार के भिपकी हो पारे हूँ दीदी। आई। हो सकथे ते मोला माफी दे दे। हाँ, गा, सही बात रवि बोलत हे भैया। हाँ, सही बात। ये दुनिया में कई प्रकार के आदमी घूमत हे गा। हाँ। कोन हे चोर हे, काय नहीं का। हाँ, ये दे भैया, हाँ। आजकल के दुनिया में तेहा जाके एक दूसरे ले बात ल नहीं बताबे, तब तक जाके बात ह नहीं बने। नहीं बने। बिगड़े काम ह नहीं। हाँ, सुनत हस दीदी। काय गा? हमन दोनों भाई पूजा करे बर निकले रहे। आई। ऐसे सोचत रहे कि आज के बाद भगवान में लीन होना हे, ऐसे कहिके। हाँ गा। मोर हमन ला लागत हे कि तहूँ पूजा करे जात हस का? हाँ, मैं पूजा करे जात हूँ। अच्छा। तैं? सुनत हस दीदी। काय? हो सकथे तो तैं हमू मन ला ले जा पूजा करे बर। आई तो खुशी के बात हे गा। तोर संग में हमन तर जाबो। ले चलो पूजा करके आ जाबो। चलो भैया, चलो फिर, चलो जाबो। ले चलो गा। मैंने मोहना मन मोहना। मन मोहना, मन मोहना। मोला रोवत हों आंखी ला। माता द्रौपदी ला सभा में बला, पांचों भाई ला सभा में बला, पांचों भाई पांडवन के सिर ला झुका, पांचों भाई पांडवन के सिर ला झुका। तीर खींचथे दुशासन, तीर खींचथे दुशासन, आजा बनवारी। मोला तार ले मोहना श्याम, तैं उबार ले मोहना श्याम। रोवत हवं अकेला बिहारी।